सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मातम के परब मुहर्रम आज प्रशासन तजिया बैठावे के इजाजत न देलक हे, अखाड़ा भी न निकालल जाए। लोग इमामबाड़ा और अपन घर में कैलन फातिहा। जातीय जनगणना के लेके 23 तारीख के प्रधानमंत्री से मुलाकात करतन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। नीतीश कुमार के साथे दोसर दल के नेता भी होतन शामिल। राजद में लड़ाई के मूड में हथन तेज प्रताप। तेजस्वी कह रहलन है कि न सब कुछ ठीक है। प्रदेश के 4 गो यूनिवर्सिटी में नया कुलपति नियुक्त कर देवल गेलन। सोनिया गांधी आज विपक्षी नेता सभा के साथे करतन बैठक। एकरा में 15 विपक्षी दल के नेता के शामिल होवे के है खबर। आप आओ बसपा के न्योता न भेटाइल है। विदेश मंत्री एस जयशंकर सुरक्षा परिषद में कहलक कि आतंकवाद से कोनो समझौता न करल जाए। अफगानिस्तान में बैठल पाकिस्तानी आतंकी सभे पर विश्व समुदाय करे गौर। बंगाल में चुनाव के बाद हिंसा के लेके सीबीआई जांच के आदेश देल गेल है, बाकी राज्य सरकार एकरा लेल तैयार न है। डी मार्ट के राधा कृष्ण दामनी दुनिया भर के 100 गो अमीर के सूची में शामिल हो गए। इनका कुल संपत्ति 1.42 लाख करोड़ तक पहुंच गए है। कंपनी के बैच नंबर बदले से 20% तक महंगा हो गया कैंसर और बीपी के दवाई। निगरानी के ट्रैप केस में सबला आगाड़ी हत राजस्व कर्मचारी, इंजीनियर और थानेदार। सोमनाथ मंदिर आउ सुंदर बनावल जाए। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन समुद्री दर्शन पथ के लोकार्पण। 30 गो पुलिसकर्मी के मारे वाला नक्सली रमेश गंजू उर्फ अंकित उर्फ आजाद के चतरा पुलिस गिरफ्तार कैलक। गंजू पर 15 लाख रुपया के इनाम हल। तालिबान से जंग ले अहमद मसूद आउ शालेह कर रहलन है तैयारी। उ सबे अमेरिका से मांग रहलन है हथियार। अफगानिस्तान के सभ्य बैंक के एटीएम खाली हो गए। पाकिस्तान के पंजाब प्रांत में मुहर्रम के जुलूस में विस्फोट होवे से 2 आदमी के मौत हो गए तब 25 आदमी घायल हो गए। गया शहर के कोतवाली निवासी विमल कुमार जैन छुल्लक दीक्षा ग्रहण कर लेलन। अब वो छुल्लक 105 श्री वरदत्त सागर जी महाराज के नाम से जानल जातन। बौद्ध भिक्षुक सभे बोध गया के मेडिटेशन सेंटर में पूजा कैलन और शांति लेल प्रार्थना कैलन। सीएनजी गैस रिफिल के पहला यूनिट मौलाना चक शेरघाटी में खोलल गेल, जेकर उद्घाटन गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह कैलन। डोभी चेक पोस्ट पर 2 गो गाड़ी से 35 लाख रुपया के दारू बरामद कैल गेल। 2 गो तस्कर के भी गिरफ्तारी कैल गेल है। गया जिला के कैकन जगह पर यूरिया खाद के हो रहा है किल्लत। शेरघाटी जीटी रोड पुल पर एगो सुराख में निखत परवीन नाम के लड़की गिर गेल जे नदी में चल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के प्रबल दावेदार ई बच्छर भारत और पाकिस्तान है। काहे से कि पिछलका 5 बच्छर में वेस्ट इंडीज के ग्राफ तेजी से नीचे गिरल है। तालिबान के चलते अफगानिस्तान के एथलीट्स पारा ओलंपिक्स में भाग न ले रहलन है। अफगानिस्तान में तालिबान के होते श्रीलंका और अफगानिस्तान के बीच वनडे सीरीज होवे के उम्मीद है। सुरक्षा लेल हरी झंडी मिलला के बादे पाकिस्तान के दौरा करत न्यूजीलैंड के टीम। उन्हें जूनियर विश्व कप कुश्ती में बिपाशा के रजत, सिमरन और सीतो के कांस्य पदक भेटाए। जहां तक मौसम के सवाल है, कल पानी जम के बरसल है। अभी आओ पानी बरसे के उम्मीद है। नदी में बाढ़ के पानी से आदमी के जीवन अस्त व्यस्त है। चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते हैं, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं, दिन में 5 बेर निमन से हाथ साबुन से धोते। जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।